एक दिन यीशु कोनो ठाव में बिनती करत रहे। बिनती सिराल से उकर एक झन चेला उके कहलक, ए प्रभु, हमरे के बिनती करे के सिखाओ, जैसन जोहन हो अपन चेला मन के सिखालक। यीशु उमन के कहलाए, ई नियार तोहरे बिनती करबा, हे आबा, तोर नाव पवित्र मानल जाओक, तोर रह जाओक, हमर रोज दिन के खाना रोज हमरे के दे, हमर पाप माफ कर, कारण कि हमरे हो अपन सब गुनाहदार मन के माफ करीन, और हमरे के परीक्षा में ना गिराओ। फिर से यीशु उमन के कहलाए, मान लेवा कि तोहार में से केव अधरैत खान अपन कोनो मित्र ठिन जाए के कही, मित्र मोके 3 ठू रोटी पैंचा दे, कारण कि मोर एक झन मित्र डहर चलते मोठिन आए पहुंचे और उके खियाक लगिन मोठिन कोनो नखे, और वो भीतरे से जवाब दे, मोके दिख दिख ना कर, अब तो दूरा ढापाए चुईखे, मोर छुआ पुता और मोय हमरे सोब डिसना में आही, मैं उठ के तोके देख नहीं पारन। मैं तोहरे के कहत हूं, वो मित्र गुने भले हैं उठ के उके कोनो नहीं देवी, मगर उकर जीत गुने ऊ उठी और उकर घटी के पूरा करी। से लगिन मैं तोहरे के कहत हूं, मांगा और तोहरे के देवाल जाई, खोजा और तोहरे के भेटाई, ठोक ठोकावा और तोहर लगिन खोलल जाई, कारण कि जे मांगेल से के देवाल जायल, जे खोजेल से के भेटायल, और जे ठोक ठोकायल से कर लगिन खोलल जायल। अगर तोर बेटा तोर से रोटी मांगेल होले तोहर में से के हर इसे न है जे उके पकना दे, चाहे मछली मांगेल होले मछली के बदले उके सांप दे, चाहे अंडा मांगेल होले उके बिच्छी दे। खराब होई के हो अगर तोहरे मन अपन छुआ मन के सहजे बेस चीज देवाल, तो तोहर स्वर्गीय आबा मांगे या मन के कालगिन पवित्र आत्मा नी दे। यीशु कोनो दिन गोटेक भूत निकलालाय जे एक झन आदमी के कोंदा बनाए दी रहे। भूत निकलबो करलक कि ऊ कोंदा गोठियाक लगलक और आदमी मान ताजुब हो गेलै। मगर उमान में से थोड़ेक मान कहलाए, ई भूत मनक मुखिया बेलजेबुल के मदद से भूत मन के निकलायल। थोड़ेक मान यीशु के परीक्षा करेक लगिन उकर से स्वर्ग बट के कोनो चिन्हा मांगत रहे। उमान के सोच जाइन के यीशु उमान के कहलाए, जे राइज में अनबन हो जाए से डूब जाए और घर ऊपरे घर धंस जाए। अगर शैतान अपने विरोध उलगुलान करे लगी तो उकर राज कैसन टिकल रही। तोहरे कहाल कि मैं बेलजेबुल के मदद से भूत मन के निकलाऊं। अगर मैं बेलजेबुल के मदद से भूत मन के निकलाऊं तो तोहर बेटा मन केकर मदद से उमन के निकलाइन, से ले ऊ मन तोहरे मन के फैसला करवाएं। लेकिन अगर मैं ईश्वर के शक्ति से भूत मन के निकलाऊं तो जरूर है ईश्वर के राज तोहर माझे आए जा है। जेखन जोरगार आदमी हथियार लेके अपन घर के पहरा करेल तो उकर धन खुर्जी जोगाल रहेल, मगर केव अगर उकर से जोरगार उकर ऊपरे झपेट बैठल और उके हरवाए देल तो जे हथियार मन में उकर भरसा रहे ऊ सोप के उकर से लूट ले जेल और उकर लुटल जिनिस पतर बैठ देवेल। जे मोर संगे नाखे से मोर विरोधी है के, और जे मोर संगे नी ठुरायल से छिरियायल। जेखान अशुद्ध आत्मा केव आदमी से निकलेल तो वो आराम के खोजार में सुखल ठाव लेल भूल फुलेल। आराम नहीं मिलल से वो कहल, जहां से मैं निकल हूं अपन ओहे घरे घुरबो। घुरल से ऊ घर के बढ़नाल सोढ़नाल और सिंगराल पथराल पावेल। तब ऊ जाए के अपन सेहो खराब और सात ठो आत्मा मन के ले आवेल और ऊ मन ऊ घरे ढुक के उहे रह जाए और ऊ आदमी के पाछे के री दशा आगे से हो बगरा खराब हो जाए। यीशु ई बात मन के कहते हैं रहे कि गोहड़ा में से केहू एक झन जनाना उके जोर से कही उठलक, धाइन है कि ऊ नारी जे रावरे के अपन गर्भ में रखलक और दूध पियालक। मगर यीशु कहलाए, ठीक है के, मगर ऊ मन कहो बगरा धैन है कै जे मन ईश्वर के वचन सुनेन और उके मानेन। भीड़ केर भीड़ उकर चगुर्दी बढ़ते जात रहे और ऊ कहेक लगलाए, ई गोटे दोगला पीढ़ी है के, ई गोटे चिन्हा मांगेल, मगर जुनास नबी के चिन्हा के छोड़ के इके और कोनो चिन्हा नहीं देवल जाई। जेन यार जुनास निनिवे के बासिंदा मन लगिन गोटे चिन्हा बन जा रहे, सेह नियार मानवा बेटा हो ई पीढ़ी लगिन गोटे चिन्हा बन जाई। विचार के दिन में दक्षिण के रानी ई पीढ़ी के आदि मन साथे जी उठी और ई मन के दोषीदार ठहराई, कारण कि ऊ सुलेमान के ज्ञान सुने के लगिन दुनिया के सीमना बाटले आए रहे और देखा यहाँ ऊ आहे जे सुलेमान से हम बाढ़े के। विचार के दिन में निनिवे के आदमी मन ई पीढ़ी संगे जी उठबाए और इके दोषीदार ठहराबाए, कारण कि ऊ मन जुनास के उपदेश सुन के पछतावा कर रहे हैं और देखा यहाँ ऊ है जे जुनास से हम बाढ़े के। दिया बैर के केहू के लुकाए के चाहे पहला है ठहनी रखेल, मगर दीर्घा में मड़ाए, जेकर से भीतरे ढुकैया मन उकर इंजोत के देखे पर बाए। तोर आंख तोर गतर के दिया है के, अगर तोर आंख बेस है होले तोर गोटा गतर हो इंजोते इंजोत है के, मगर वो अगर बिगड़ है होले तोर गोटा गतर हो अंधारे अंधार है के। सेकर लगिन खबरदार रह, जे इंजोत तोर में आहे से कहो अंधार न हो। अगर तोर गोटा गतर इंजोत में रहेल और उकर कोनो भाग अंधार में नहीं रहेल, होले ऊ उसने है पूरा इंजोत होवी, जैसन की जखन दिया अपन राब से तो के इंजोत कर देवेल। यीशु के उपदेश पाछे केहू एक झन फरीसी उके ई अर्जी करलक कि रौरे मोठिन खाए लेवब, और ऊ उकाठिन जाए के खाए बैठलाए। फरीसी के ई देख के मुरुख ताजुब लगलक कि ऊ खाए का गे हाथ नी धोलाए। प्रभु के कहलाए, तोहरे फरीसीमान डुबनी और थरिया के ऊपरे से तो मांजाल, मगर भीतरे तोहरे लूटपाट और बदमाशी से भरल हा। ए भोकुआमान, जे भारे के बनालक से है का भीतरे के नी बनालक? जे भीतरे आहे सेकर में से दान देवा और देखा सब कोनो तोहर लगिन सफा हो जाई। ए फरीसीमान, हाय रे तोहरे मन के, कारण कि तोहरे मन फुदना जीरा और सब किस्म के साग पात के दसवां बाटा तो देवा, मगर न्याय और ईश्वर के रूप प्रेम के लापरवाह करल। ई सब के करते रहे और ओहो सब के रहो लापरवाह नहीं करे तोहर लगिन उचित रहे। ए फरीसीमान, हाय रे तोहरे मन के, कारण कि तोहरे सभा घर में अगवानी ठाव और बाजार डांड लेल जोहार पाए खोजाल। हाय रे तोहरे मन के, कारण कि तोहरे ऊ कबूर नियर है का जे नी दिसेल और जेकर ऊपरे आदमी मन अनजान से चलेन बुलेन। इकर में एक जन पंडित यीशु के कहलक, ए गुरु, इसन बात मान कही के रोरे हमरे के हो बेइज्जत करा थी। यीशु जवाब देलै, हे पंडित मन, हाय रे तोहरे मन के, कारण कि तोहरे आदमी मन ऊपरे भारी बोझा लाद देवाल और खुद अपने ही उके उठाए के ले गोटेक आंगुर हो नहीं लगल। हाय रे तोहरे मन के, कारण कि तोहरे नबी मन लगिन कबूर मन के बनवाल, जबकि तोहर पुरखा मन उमन के मार मोरल है। एह लेके तोहरे अपन पुरखा मना काम के गवाही देवाल और उमन संगे राजी हो आहा, कारण कि उमन तो उमन के मार मोरल है और तोहरे उमन लगिन कबूर बनवाल। एह कारण से ईश्वर के ज्ञान ई कही है, मैं उमन टिन नबी और प्रेरित मन के भेजबो, उमन में से कितना जन के मार मोराबे और कै जन के सताबे। से लगिन दुनिया के शुरू से जितना नबी मन के लहू बहाल जाहे, हाबिल के लहू से लेके जकरियस के लहू तक, जे बेदी और मंदिर के पवित्र ठाव के माझे मोराल जा रहे, उकर जवाब ई पीढ़ी के देवे खोबी। मैं तोहरे के कहा थो, उकर जवाब एहे पीढ़ी के देवे खोबी। हे पंडित मान, हाय रे तोहरे मन के, कारण कि तोहरे ज्ञान के चाबी के हथिया लईहा, तोहरे खुद अपने हैं भीतरे नहीं ढुकला और जे मन ढुके खोजत रहे से मन के रोकला। जेखन यीशु उ घर से निकललै तो पंडित और फरीसी मन उके सकड़ाए बैठलै और ढेर ढेर बात मन ऊपरे उके खिजरवाए लगलै। उ मन एहे ताक में रहै कि यीशु केर कोनो ना कोनो कहल गोइठ से दोष धरबैं।